हली दीदी कार्ड हमरा बेटा के बियाह होता। कहवा होता? कोर्ट में। कोर्ट से बियाह होता तू न्योता देता रू तो का करी नेवता लोग के कोयले बनी तो सधाई ना। न्योता लोग ही कोयले बारू तो खैले बारू हमनी के का जाके करम सन कोर्ट में गवाही देम। छोटका हाँ भैया तुरा ला नया सेकंड हैंड ट्रैक्टर खरीद दिले बनी। मेहनत से काम करी है, देह मचो रही है, अपना भाई का नाम रोशन करी है गाँव में। ठीक बा भैया। भैया हम इतना मेहनत कर ले बनी कि तार नाम रोशन कर दिले बनी। पूरा गांव हमार वाही करता। का कहली सर ये? पूरा गांव के खेत जोत दिले बनी। अब कोई ना कहे कि तार भाई दे छोड़ बा। बस 40,000 के डीजल लागल है। 10 है बस। लियाओ तारे फट्टा एकरा के सबासी दियो अभी। अरे मम्मी जी कहीं जा तारी का? कपड़ा सही हारो तारी। मम्मी जी कहीं जा तानी का? हाँ जाता नहीं 10 दिन खातिर नहीं हो। वाह 10 दिन ले जा तारी। अब तो मजा आ जाई। खाना ना बनावे की पड़ी और 10 दिन होटल से मंगा के खाए और खूब ऐश करे। लेकिन एक्टिंग को देता नहीं यही करा लागो कि हमार पतो हमरा से बहुत प्यार करेले। मम्मी जी मत जाई ना, हमरा मन ना लगी। हम अकेले कैसे रहे? वाह हमर पतो कतना हमरा के माने ले। लेकिन चिंता मत करो अकेले ना रहे के पड़ी। बबुनी के हम बुला देले बनी 10 दिन ला। ई बुढ़ियों से हमर खुशी बर्दाश्त ना होला। हमर सास नु एक नंबर के करकासिन बाड़ी। चैन से ना रहे देवेली। दिन भर काका करत रहेली। इहे बात नु हमर सहेली कहत रहलक ह। तो हम समझैनी ह कि ऐसे ना कहे कि सास नु भगवान के रूप होली, माई के रूप होली, उनकर इज्जत करे के। दीदी ते जीजा जी से लड़ के भाग का एली सर? अरे हम उनका के कहनी नु कि हमरा के सोना के कंगन किन दी ना तो हम खाना ना खाएम। तो कहता रन का कि ना खइबू तो ठीके नु बा, देह हल्का हो जाई। ए जी हमर बहन रउआ से वीडियो कॉल पर बात करी। हैं? रुको 2 मिनट। तनी कम सेंट मारी, फोनवा में घुस के उन्हें महक ना जाई। मम्मी जी बेसन कहाँ बा? बेसन पियर डिब्बा बा नु किचन में वही में बा। आ हल्दी? हल्दियो वही जा होई मसाला के डिब्बा में। ठीक बा। माँ लागत तक कि आज बेसन के पकौड़ी खाए के मिली। हाँ माँ अभी ले पकौड़ी ना आई। पकौड़ी बनावे में तो टाइम लगेला। अब खा ला पकौड़ी। बबू कनिया नु सब्जी कोनो गत के नहीं खी बनौले। उनका बनावे आई तब नु बनई हन। ए जी सब्जी कैसन भइल बा? महा बकवास एकदम घटिया। आज ले जीवन में ऐसे खराब हम सब्जी खैला ही नहीं खी। मम्मी जी रउआ? बहुत सुंदर बहुत स्वादिष्ट भइल बा। ऐसा तो सब्जी हम कहियो खैल ही ना रही। रउआ खराब लगता। खाना खा ली तब रउआ के बताओ तनी। माँ तू तो हमरा से कहलू कि सब्जी खराब बा उनका सामने पलट गइलू। तो का करी कह दी कि खराब बनल बाटे तो काल से हमरे बनावे के पड़ी। कही कि वो अच्छा नहीं लगा तो रउरे बनाई। फंसा देली हमरा के। हमनी के छठी मैया के ऊपर एगो गाना लेके आयल बनी सन जौना के नाम बा छठी मैया के कृपा। तो एक बार जाके यूट्यूब पर सर्च करी और देखी या कमेंट जरूर करें कि कैसन। चाहे मिंटुआ छठ सॉन्ग भी सर्च कर सकत नहीं तो से मिल जाए। आज का जमाना। माँ ये हमार फ्रेंड है। ये हमरा घरे होमवर्क बनावे ला आइल बड़ी हमरा साथे। बना ली सन। ठीक बा जा बना लो। ठीक बा चल। वाह देखो तो हमार बेटा कितना पढ़ाई पर ध्यान देता। और हमारा जमाना। रे ये का छुपा के जाता रे? कुछ ना माँ दिखाओ तारे कि ना देखी तो कहा देख तो। वो हमरे दोस्त के कॉपी हो। जो तो निधि ये लड़की के कॉपी काहे ले ले बड़े रे?
दम बिगड़ गइल बड़ो लड़की से कॉपी लेता रहो। दामाद जी अब रहुआ अपना घरे चल जाई। 20 दिन से रहुआ एजे बैठल बानी। गांव में सब लोग हंसता कि इनका दामाद कुछ करेला ना का। राउत तो बेटी हमरा यहाँ 1-1 साल रहेली, हमनी के तो कुछ ना कहे नहीं सन। अरे वो लोग 20 दिन में टरकावे लगनी हमरा के। तो ओकर रहुआ घरे बियाह नु भइल बा। तो हम कहे जैकेट नहीं भोके आयल बनी, हम लोग तो ही घर में बियाह भइल बा।